मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। नमस्कार। हाजिर हूं मैं इण जात्रा रो जातरू जफर। अब चालता चालता एक बहुत सांगोपांग लोक कहावत है, आई ही बिल्ली, पूंछ ही उणरी गीली। इणरो खुलासो कीं इण भांत है कि एक सासू अर उणरी आळसी बींदणी। आळसी कहीं के माठा बळद पुचकारे री बाट जोवे, जैड़ी माठी बींदणी सा। अब वियो कहीं के ए ई हियाळे रा दिन हा ने एक रात हगड़ो ही पड़ियो। अब घर रे मांय उण सासू बहू रे अलावा और कोई नी। सासू जी रो जायो अर बींदणी सा रा सायब जी, वे तो कठे दिसावरां मजूरी माथे। अब सासू अन बहू दोई घर रे मांय। हाँ, इण कदर हियाळो पड़े। मावठ रा दिन तो दोनूं सास बहुवां एक ओरली रे मांय सुतिया। बींदणी आळसी तो ही, पण एक नंबर री हाजिर जवाब। जवाब तो जबान माथे ज रहतो। तो सासू बोली के रे बींदणी, उठ रे देख तो सही, बारे मावठ री बिरखा वे है के नी वे, ठारी घणी पड़े। बींदणी तो गूदड़ा रे मांयूं सुती सुती बोली, अरे सासू, आई ही बिल्ली, उणरी पूंछ ही गीली। इणरो मतलब कि अबार एक बिल्ली अठे आई ही, जिणरी पूंछ गीली ही, तो जाहिर है बारे बिरखा वे है। कीं जेज पछे सासू बोली के रे बींदणी, ओ दियो तो बड्डो कर दे। भळे बींदणी सा गूदड़ा रे मांय सुती सुती ज बोली के रे सासू मां, आंख्यां मीच लिराओ, समझ लीजो के दियो बड्डो कर दियो। कीं जेज पछे सासू भळे बोली के रे बींदणी, वा यूं कर के ओरली रो किंवाड़ तो उडाळ दे। अबे बींदणी आती आयगी। बोली, अरे सासू, दो काम मैं करिया और तीजो काम तो तू ही कर दे। इण वास्ते ओ कहीजियो कि आई ही बिल्ली, पूंछ ही उणरी गीली। इणरो खुलासो ओ हो। मती बोलो सासू जी थे आडा रे डोडा बोल, मती बोलो सासू जी थे आडा रे डोडा बोल, थारोड़ो जायोड़ो म्हाने लायो मूंगा मोल, उमरावे।